अॼु वारो जेको होमवर्क आहे उन में तव्हां मल्टीप्लाई और डिवाइड करंदव। 375 खे डिवाइड करणो आहे 5 सां और 64 खे मल्टीप्लाई करणो आहे 8 सां। ओके, ये तव्हांखे क्वेश्चंस करे अचणा आहिनि। अहिड़े नमूने 5 क्वेश्चंस कंदव। ठीकु आहे, इहो होमवर्क अथव, करे अचणो अथव। टीचर डिवाइड के सिंधी में छा चइबो आहे? हाँ दीदी, मल्टीप्लाई के भी सिंधी में छा चइबो आहे? एडिशन के छा चइबो आहे? हाँ टीचर, असांखे त ख़बर ई कान्हे। हाँ असांखे ॿुधायो। अचो ॿारो, त मां तव्हांखे ॿुधायां थी अॼु मैथ्स यानी हिसाबनि जूं निशानियूं। मैथ्स सब्जेक्ट जेको आहे उनखे सिंधीअ में चइबो आहे हिसाब। उन जी जेके निशानियूं आहिनि उन में पहिरीं आहे निशानी प्लस, जंहिंखे असां सिंधीअ में चवंदा आहियूं जोड़। ॿी निशानी आहे माइनस, जंहिंखे असां सिंधीअ में चवंदा आहियूं कट। ही आहे मल्टीप्लाई, जंहिंखे असां चवंदा आहियूं ज़रब। ही आहे निशानी डिवाइड जी, जंहिंखे असां चवंदा आहियूं वंड। ये आहे इक्वल जी साइन, जंहिंखे असां चवंदा आहियूं बराबर। ये मैथ्स जूं यानी हिसाबनि जूं कुझु निशानियूं असां ॿुधायूं आहिनि हिन वीडियो में। अहिड़ियूं ॿियूं कहिड़ियूं कहिड़ियूं निशानियूं आहिनि, उन्हनि खे असां सिंधीअ में छा चवंदा आहियूं, उहो कमेंट करे ज़रूर ॿुधाइजो। और वीडियो कीअं लॻो उहो बि ज़रूर ॿुधाइजो। जय झूलेलाल।